السلام व्यूअर्स शाबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल چینل تا रहमान तव्हांखे ख़ुश आम्दीद चवे थो अॼु को असांजो टॉपिक आहे इम्पोटेंट पर्सनैलिटीज़ ऑफ पाकिस्तान पाकिस्तान में जेके बि अहम शख़्सियात आहिनि उन्हनि मुतालिक़ जेका बि घुरबल ॼाण आहे उहा कोशिशि कई आहे त तव्हां शेयर कयूं सभिनी खां पहिरियों आहे क़ाइदि अज़म क़ाइदि अज़म पंजवीह डिसंबर अरिड़हं सौ छाहतरि में ॼाओ हुनजे वाल साहिब जो नालो जिनाह पूजा ऐं वालदा जो नालो मिठी बाई हुयो जॾहिं हू सोरहनि सालनि जो हुयो त उहो लंडन वियो ऐं हुन पंहिंजी इब्तिदाई सिंध मदरसल इस्लाम में वरिती लंडन वञी लिंकोलैंस इन हिकिड़ो इदारो हुयो जंहिंमें वञी नवकालत पढ़ी क़ाइदे अज़म जूं ॿ घर वारियूं बाई ऐं रतन बाई यादि रखंदा त क़ाइदे अज़म उन दौर में सभिनी खां नंढो क़ानूनदान हुयो यानी वकील हुन इंडियन नेशनल कांग्रेस जॉइन कई अरिड़हं सौ छहानवे में गॾोगॾु तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त इंडियन नेशनल कांग्रेस अरिड़हं सौ पंजासी में क़ाइमु थी हुन जूं ऐं इहा हिकिड़ी पॉलिटिकल पाटी हुई जंहिं उन वक़्ति हिंदू ऐं मुस्लिम खे गॾियल तौर ते आज़ादी लाइ गॾु कयो कादि अज़म उणिवीह सौ तेरहं में मुस्लिम लीग जॉइन कई ऐं उणिवीह सौ सोरहं खां वठी उनजो प्रेसिडेंट थियो अज़म जे औलाद में सिर्फ़ु हिकिड़ी धीअ आहे जंहिंजो नालो दीना आहे ऐं रतन बाई उनजी घरवारी हुई उन मां उहा नियाणी अज़म सेल्फ एक्ज़ाइल में यानी की पंहिंजो पाण खे सभिनि खां परे रखियो उहो सौ एकटीह में रखियो लंडन में रखियो जिनाह कांग्रेस खे उणिवीह सौ में नॉन कॉम्प्रेशन मूवमेंट जे करे जेका ब्रिटिश रूल जे ख़िलाफ़ु हुई क़ाइद अज़म पाकिस्तान जो गवर्नर जनरल थियो ऐं उन जी उन वक़्तु पघारु सिर्फ़ु हिकु रुपियो हुई क़ाइद अज़म जो लक़बु जेको क़ाइद अज़म खे मिलियो उहो मौलाना मज़हरुन जे तर्फ़ां मिलियो क़ाइद अज़म खे बाबाए क़ौम क़ाज़ी मोहम्मद अकबर लक़ब ॾिनो व्यूअर्स उनामा इकबाल इकबाल पॉइंट ऑफ द ईस्ट के नाले से मशहूर इकबाल पाकिस्तान की आज़ादी के लिए नौजवान में बेदारी ज़ाहिर कई या उनके उजागर किया कैद अज़म जी इकबाल की पैदाइश नव नवंबर अर सौ सतहत्तर में सियालकोट के शहर में थी उनजेद जो नालो शेख नूर मुहम्मद हुयो अलामा इक़बाल पी एच डी कई म्यूनिक यूनिवर्सिटी जर्मनी मां यादि रखंदा त अलामा इक़बाल खे उहा एज़ाज़ी डिग्री हुई अलामा इक़बाल अलाहाबाद जे एड्रेस में अलाहाबाद जे जलसे में ॿ क़ौमी नज़रे जो आइडिया ॾिनो ऐं इहो ॿुधाईंदो अला उन अवल सर सईद अहमद ख़ान ॿ नज़रियो ॾिनो हुयो अलामा इक़बाल जी वफ़ात 1 अप्रैल 1983 सौ تھی में थी वियर्स हुन खां पोइ आहे असां वटि सर सैद अहमद ख़ान सर सैद अहमद ख़ान सत्रहं अक्टूबर अरिड़हं सौ सत्रहं में नई दिल्ली में متقی محمد वालिद जो नालो सैद मुत्तक़क़ी मुहम्मद हुयो आगरा में पहिरियां क्लर्क जी पोस्ट ते फ़ाइज़ थियो ब्रिटिश गवर्नमेंट सर जो लकब सर सईद अहमद ख़ान मुसलमाननि जी तालीम लाइ सभिनी खां वधीक को कोशिशि कई ऐं मुसलमाननि खे तालीम ॾियण में सभिनी खां वॾो किरदारु पिणु अदा कयो हुन साइंटिफिक सोसाइटी गाज़ीपुर में अरिड़हं सौ चौहठि में क़ाइमु कयो तहज़ीबुल इख़लाक जेको हिकिड़ो रिसालो आयो अरिड़हं सौ सतरि में उहो छपिराइणु शुरू कयो शुर। अलीगढ़ मूमेंट जो फाउंडर बि हुयो हुनजे वर्क्स में असर उलसनादिद असबाब बगावत हिंद खुदबत अहमदिया तफसीर उलुरान तारीख़ सरकशी बिजनौर सर सईद अहमद खान ब्रिटिश गवर्नमेंट में जज थी करिटायर थोन वफ़ात सत्ता मार्च अरह सौ अठानवे में थी एन अलीगढ़ यानि कि उत्तर प्रदेश अजक इंडिया में उनके दफनाया वो व्यूअर्स उनखां पोइ आहे असां वटि लिआक़त अली ख़ान लियाक़त अली ख़ान करनाल शहर में ॼाओ पहिरां अक्टूबर अरिड़हं सौ पंजानवे में लियाक़त अली ख़ान खे क़ायदे मिलत ऐं शहीद मिलत जो बि लक़ब मिलियलु आहे लियाक़त अली ख़ान अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी में पंहिंजी तालीम हासिलु कई ऐं वधीक तालीम हासिलु करण लाइ ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी बि वियो लियाक़त अली ख़ान आज़ादी खां पहिरियां जेका गवरमेंट हुई उणिवीह सौ पंजतालीह में फाइनेंस मिनिस्टर जे उहिदे ते पिणु रहियो लियाक़त अली ख़ान पाकिस्तान जो पहिरियों प्राइम मिनिस्टर रहियो ऐं क़ाइद अज़म लियाक़त अली ख़ान खां हल्फ वरितो लियाक़त अली ख़ान जी शहादत सोरहं अक्टूबर उणिवीह सौ एकवंजाह में थी साद अकबर नाले शख़्स उनखे पंहिंजी नो गोली जो निशानो बणायो डियर व्यूअर्स ॿियो कुझु इम्पोटेंट पॉइंट्स ان शख़्सियतनि जे हवाले सां उहे बि तव्हां सां शेयर कंदा हलंदासीं त सर सिकंदर हयात ख़ान लाहौर रेज़ुलेशन खे ड्राफ्ट कयो यानी की लिखियो अब्दुल सलाम पाकिस्तान जो साइंटिस्ट हुयो फिज़िस्ट हुयो जंहिं उणिवीह सौ उणासी में नोबल प्राइज़ हासिलु कयो डॉक्टर अब्दुल क़दीर ख़ान पंहिंजी पी एच डी डिग्री लीविंग यूनिवर्सिटी बैल्जियम मां कई बाबा फरीद शकरगंज पहिरियों पंजाबी पोएट हुयो मोहतरमा बेनज़ीर भुटो पहिरीं फीमेल पी एम ऑफ पाकिस्तान हुई ऐं उहा प्राइम मिनिस्टर सेकिंड डिसंबर उणिवीह सौ अठासी में थी स्कंदर मिर्ज़ा जनरल स्कंदर मिर्ज़ा उहो शख़्स हुयो जंहिंसां पाकिस्तान में सभिनी खां पहिरियों मार्शला हुई उणिवीह सौ अठवंजाह में मलाला यूसुफ़ई जंहिंजी विलादत ॿारहं जुलाई उणिवीह सौ सतानवे में थी जेका केपी के जे शहर मेंगोरा में पैदा थी नव अक्टूबर ॿ हज़ार ॿारहं में मलाला युसुफई तालिबान जी गोली जो निशानो थी यादि रखंदा त मलाला युसुफ जई नोबल पीस प्राइज़ ॿ हज़ार चोॾहं में हासिलु कयो ऐं में नोबल प्राइज़ में हिन शरीक कैलाश सत्यार्थी हुयो जंहिंजो तालुक़ु इंडिया सां उबैद चौधरी पाकिस्तान जी फिल्म मेकर आहे जर्नलिस्ट आहे ऐं वूमेन एक्टिविस्ट आहे हुन ॿ अकेडमी अवार्ड्स पंहिंजी फिल्मुनि ते यानी की डॉक्यूमेंट्रीस ते हासिलु कया मेजर अज़ीज़ भट्टी जंहिंखे निशाने हैदरु मिलियो उन जी विलादत थी हॉंगकॉंग में ऐं हुन खे निशाने उणिवीह सौ पंजहठि वारी जंग में मिलियो फ़ातिमा जिनाह जंहिंखे असां मादर मिलत जे नाले सां सुञाणींदा आहियूं उनजी विलादत एकटीह जुलाई अरिड़हं सौ टियानवे में थी ऐं वफ़ात नव जुलाई उणिवीह सौ में थी हू बॉय प्रोफेशन डेंटिस्ट हुई चौधरी ख़लीक़ुज़मान पाकिस्तान मुस्लिम लीग जो पहिरियों सदर हुयो स्कंदर मिर्ज़ा जंहिं पहिरीं माशलाह आई उन मज़ार या उनखे दफ़न ईरान में थियलु आहे हसन अली आफ़ंदी उहो शख़्स हुयो जंहिं सिंध मदसल इस्लाम क़ाइमु कयो पाकिस्तान जी आज़ादी में या मुसलमाननि आज़ादी में शाह वली جو जो वॾो किरदारु आयो जेको सत्रहं सौ टे में ॼाओ ऐं हुन जी वफ़ात सत्रहं सौ चोहठि में थी हाजी शरीयतुलाह उहो शख़्स हुयो जंहिं फराइज़ी मूवमेंट खे क़याम कयो चौधरी रहमत अली पाकिस्तान जो नालो ॾिनो मौलाना मोहम्मद अली जो हर क़ायदज़म खे कनविंस कयो त उहो मुस्लिम लीग जॉइन करे पंफ्लेट पाकिस्तान जी आज़ादी खां पहिरियां नाओ और नेवर जेको चौधरी रहमत अली लिखियो हुयो सर मुहम्मद शफ़ी उहो शख़्स हुयो जंहिं ऑल इंडिया मुस्लिम लीग जो नालो उन वक़्तु उणिवीह सौ छह में ॾिनो हुयो डियर व्यूअर्स हीउ हुयो कुझु इम्पोटेंट पर्सनैलिटीज़ जे हवाले सां पॉइंट्स उमेदु तव्हां सभिनी खे फ़ाइदो थींदो इन मां इन मुतालिक़ जेकॾहिं को बि कमेंट हुजे त महिरबानी करे कमेंट सेक्शन में ॾींदा ऐं तव्हांखे पसंदि अचे त लाइक कंदा